नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के बारे में, जिनकर इस साल के यानी कि साल 2022 के नया होली के पोस्टर आ चुकल बा, जौना के नाम बा होली के माजा। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर पोस्टर देख सकतानी। पावर स्टार पवन सिंह जी के इस साल के ई दूसरा होली के गाना बा। इससे पहले एगो गाना शुभ लाभ फिल्म पर आप लोग सुन लिए बानी, खूब ज़्यादा प्यार आशीर्वाद देनी। और अभी दूसरा गाना बा जो कि फुल वीडियो सॉन्ग आप लोगन के बिहान सुबह 6:30 बजे ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल पर सुने की मिली। जो ना गाना के रोशन सिंह विश्वास लिखले बाड़े, म्यूजिक डायरेक्टर बाड़े प्रियांशु सिंह, पावर स्टार पवन सिंह जी के आवाज़ बा और श्वेता महाराज जी में डांस के लिए बाड़ी। तो जो वीडियो बा बिहान सवेरे आप सबके बीच में आ जाए। फिलहाल तो एगो पोस्टर आयल बा जो कि आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। अगर अपडेट पसंद आयल बा तो चैनल के सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और ऐसा ने अपडेट सब देखे खातिर हमनी के साथ जुड़ा नहीं। मिलम अगला वीडियो में, तब तक आते जय हिंद जय भोजपुरी।